संगवारी हो, ये हरे कुरुद धान मंडी, जहाँ धान भारी भरकम मात्रा में अभी अप्रैल में जात हे। जतना भी रबी फसल के धान बोआत हे, सब नीचे सब ढकेलत हे। अउ धमतरी एरिया से लेके पाटन तक के, यहाँ तक कि नवापारा राजिम वाला मन घलो इति लेगथे। बताया जाथे कि कुरुद मंडी में भारी मात्रा में रेट भी बढ़ के मिलथे। तो सामने गेट ला आप देखे हो, सामने गेट के बाद वो बहुत बड़े प्रांगण यहाँ पर है और एती बड़े बड़े पंडाल जैसे टेंट लगथे ना, वहाँ फड़, जेला फड़ कथे, छः सात ठन फड़ है। खतरनाक खचाखच धान भरा है अभी मई में। और जैसे ही धान लुआत हे, लेके इंचे ढकेलत हे, काबर कि यहाँ मॉइस्चर वॉइस्चर नहीं चेक करे, है ना। दूसरा जगह जावे तो मॉइस्चर चेक करथे, सीधा जो उठाने वाला रहथे, अड़तिया, ओकर से संपर्क करो, संपर्क करे के बाद धान ला कुढ़ो। और बता देथों, तीन ठन फड़ में अभी खचाखच धान भरा है। और शनिवार के तो नहीं होत रहिस हे, जो होथे नहीं धान बिक्री है, बोली नहीं लगत रहिस, लेकिन धान के आवक ले देख के शनिवार के भी चालू कर रहे। रविवार के बंद रही और सोमवार के चालू होही। अभी आज रविवार हरे 10 तारीख, 10 तारीख आज बंद रही मंडी ह, लेकिन धान रात किन रात भर आथे, सुबह कभी सुबह लाथे और यहाँ पैर रखे के जगह नहीं रहा है। खचाखच धान ऊपर धान ला मढ़ा दे रथे सब किसान मन ह, और बिकना तय है भाई। आपके धान बिकही अभी जैसे कि 1010, 8, 64, एमन ह 1761, 60 से 1800 अधिकतम जात हे। तो रेट थोड़ा गिरे हुए है। किसान मन से निवेदन है, थोड़ा से 2-4 महीना अपन घर में धान ला रखो, ओकर बाद लेगहू, शायद रेट बढ़ सकथे आगे जाके। काबर कि भक्कम पेलत हे, अउ कथे मौसम भी खराब है, तेकर कारण किसान मन के जगह भी नहीं रहा घर में। तो सबो किसान ला जरूरत है पैसा के भी। तो यहाँ ले जाना है, लेग के देख सकत हो, पूरा तीन ठन फड़ इसने पूरा खचाखच भरे हुए है। ये फड़ मन के बोली सोमवार के होही, मतलब 2 से 3 दिन पेंडिंग में चलत हे, कहा जाए तो कम से कम एक दिन पेंडिंग आप मन ला रहेल पड़ही। और दूसरा चीज ये अच्छा है कि यहाँ पूरा सीसीटीवी कैमरा है, आप धान ला कुढ़ो दे, वो आ जाओ, बस एती तेती झन होय, चोरी चमारी के कोई टेंशन नहीं है। तो ये हरे हमर कुरुद मंडी, जो कि जिला धमतरी में आथे, छत्तीसगढ़ में आथे। लाखों करोड़ों बिजनेस यहाँ होवत हे। हम तो ना चाहिए किसान हन, हमर धान ला लेगे हन, लेकिन जे लेने वाला है ओकर करोड़ों खरीदी, करोड़ों बिक्री। ये दे टिप्पा म धान भरत हे, मतलब 1200 के 1500 के रोजी में मिलथे। सुबह से लेकिन शाम तक वैसे धुर्रा खा खा के भरथे, कमे भी है, शरीर पूरा भीग जाता है, है ना। यहाँ आके देखो, और सबो काम होए के बाद यहाँ पर आप ला सही करवाना है। सही मतलब फाइनल, हाँ, डन हो गया आपके। एक सप्ताह में आपके खाते में पैसा या फिर नगद आके आप वसूल ले सकते हो। एक एक रुपया के हिसाब है। देख सकते हो, बहुत बड़ी कृषि उपज मंडी समिति के यहाँ पर भवन बने हैं और सबो प्रकार के सुविधा है यहाँ पर, रह सकते हो, खा सकते हो, कैंटीन वैंटीन सब चीज़ हवे। दिए गए संपर्क नंबर में अउ इसने वीडियो बनावे बर धन्यवाद।